फ्रेंड नमस्कार गुड मॉर्निंग मु प्रभाकर आपण देखुचंती ओडिया शक्ति टीवी। आज नवेम्बर 29 तारिख चलंतु जानि नबा आज दिनर टॉप न्यूज अपडेट देश विदेश उठो आरंभ करी ओडिशार समस्त गुरुत्वपूर्ण खबर जानि परिबे। सेथिपई आपनको अनुरोध वीडियोटी शेष जाए निश्चय देखिबे, वीडियो को लाइक करिबे जहा द्वारा आज दिनर टॉप न्यूज अपडेट जानि परिबे। खबर आज मुख्यमंत्री नवीन पट्टनायक ऑनलाइन मोड रे जाजपुर जिलार 65टी रूपांतरित हाईस्कल को उद्घाटन करेंगे। सेपटे जाजपुर बिरजा हाईस्कल परिसर रे एक स्वतंत्र कार्यक्रम आयोजन कर जनापड़ी। प्रति खबर पुणी झुलिला भारत अंतर्जातीय विमान सेवा कारण दक्षिण आफ्रिकार केतक देश में कोरोना भाइरस नूतन भारिएंट चिन्हट पर सारा विश्व में आतंक खेली। तेणु अंतर्जातीय विमान उड़ान बाबद समीक्षा पर निष्पत्ति नियाजिबो बोली केंद्र सरकार कहिथिबार जनापड़ी। खबर आज जगा दर्शन बंद कारण आज पुरी श्रीमंदिर रे श्रीजूको पैता लागी नीति अनुष्ठित हब। महाप्रभुक एही नीति अपराह्न संपन्न हब। तेणु आज अपराह्न 4टारू श्रीमंदिर रे सर्वसाधारण दर्शन उपरे कटकणा लगा जाइथिबार जनापड़ी। प्रति खबर एणिकी आउ क्षमा नाही कोविड नियम पालन न कले स्कूल कर्तृपक्षों विरोध में नियाजिब दृढ़ कार्यानुष्ठान। एने गणशिक्षा मंत्री समीर रंजन दास सूचना देइचंती कारण कोरोनार नुआ भारिएंट चिन्हट होइतिबा बेले सेपटे ओडिशा रे मध्य स्कूल कर्तृपक्ष को सतर्क रहिबाकू परामर्श दिया जाइथिबार खबर मिलिछि। प्रति खबर लोकों को लागिला बड़ झटका बढ़िला जियो प्लान दाम कारण 129 टंकार मिलुथिबा प्लान रे वृद्धि होइछि। सेपटे 1 डिसेम्बर ठारू एही प्लान पई आपनको 155 टंका दबाकू पड़िबो। ताहा सहित 149 टंका प्लान हैला 179 टंका। एथिरे ग्राहकों को असीमित कॉलिंग एवं दैनिक 1 GB डाटा एवं दैनिक 100 SMS मिलिबो। पूर्वरु एयरटेल वोडाफोन निजर प्लान वृद्धि करुथिबा बेले वर्तमान 1 तारिख ठारू जियो प्लान महंगा हबो बोली जणा पड़िछि। प्रति खबर भारत उपरे चीन खपा कारण रूस ठारू S-400 क्षेपणास्त्र हासिल करिबा परे डरुची ड्रागन। सेथिपाई ड्रागन सीमारे सैन्य संख्या वृद्धि करुथिबा बेले भारत को टार्गेट करुथिबार जणा पड़ी। खबर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मन की बात कार्यक्रम रे सारा देशवासी को संबोधित करिसेंती। एही अवसर से कहिसेंती जे कोरोना वर्तमान सुधा शेष होइनी, सेथिपाई समस्त को सतर्क और सावधान रहिबाकू परामर्श देथिबार जणा पड़िछि। प्रति खबर पेट्रोल डीजेल पर बढ़िला सीएनजी मूल्य कारण सीएनजी किलो प्रति 3 टंका 96 पैसा वृद्धि पाइछि। फल सीएनजी वर्तमान 61 टंका 5 पैसा रे पहुंची। एही नुआ दाम शनिवार ठारू सारा देश में लागू होइथिबार जणा पड़ी। प्रति खबर जन्म देइथिबा मां ठारू पालन करिथिबा मार बेसी अधिकार रहिछि कारण 10 वर्ष पर्यंत पालन करिथिबा मां तार लालन पालन करि आसीछि। तेणु पिलाटी उपरे पालिता मार बेसी अधिकार रहिछि बोली मद्रास हाईकोर्ट राय सुनाइथिबार जणा पड़िछि। खबर ओडिशा रे मोट टीकाकरण संख्या 4,29,97,987 रे पहुंची। सेपटे 18 ରୁ 44 वर्ष वयस्कों प्रथम डोज 1,57,15,455 रे पहुंची। ता सहित राज्य में मोट टीकाकरण मध्यरु 3,52,486 स्वास्थ्यकर्मी प्रथम डोज टीका नैथिबार जणा पड़ी। प्रति खबर पबजी मोबाइल गेम पई खेलाड़ी कोटी कोटी टंका खर्च करुथिबार जणा पड़ी। एक रिपोर्ट अनुसार पबजी मोबाइल खेल पई खेलाड़ी प्राय $7 बिलियन अर्थात 52,000 कोटी टंका खर्च करिथिबार जणा पड़ी। प्रति खबर संसदर शीतकालीन अधिवेशन आरंभ हवा पूर्व काली डका जाइथिबा सर्वदलीय बैठक शेष होइछि। तेबे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सर्वदलीय बैठक रे जोग देई नाहांती। तेणु बैठक रे अनुपस्थित रहिबा पई कांग्रेस तांकू टार्गेट करथिबार जणा पड़िछि। प्रति खबर ह्रास पाइला क्रूड तेल दर कारण कोरोनार नुआ भारिएंट चिन्हट होगा पर यह विश्व कमोडिटी बाजार को दोहलाई देइछि। क्रूड दर 11.55% को खसी आसी। सेपटे एप्रिल 2020 रु यह सर्वोच्च दैनिक ह्रास बोली जणा पड़ी। प्रति खबर संभाव्य तृतीय लहर मुकाबिला करने को सरकारी स्तर में जोरदार प्रस्तुत होइछि। सब जिलापाल
एसपी और जिला मुख्य चिकित्सा अधिकारी सहित आलोचना करी सतर्क रहिबाको निर्देश देइचंती मुख्य शासन सचिव सुरेश चंद्र महापात्र। सेपटे नियम भांगिले जरिमाना सहित कार्यानुष्ठान ग्रहण कराजिबो बोली खबर मिलिछि। प्रति खबर दीर्घ दिन पर पर्यटकों को मिली खुशी खबर, कारण एणिकी भोजी करिबारु वंचित हेबेनी पर्यटक। सेपटे 1 तारिखरु नंदनकानन बटनिकल गार्डन रे पर्यटक मानकु भोजी पाई अनुमति मिलिथिबार जणा पड़िछि। प्रति खबर रुहंतु सावधान, कारण युव वर्गଙ୍କ ठारे अधिक संक्रामक कोरोना भाइरस रो नुआ भारिएंट ओमिक्रॉन एने चिंता प्रकट कले विश्व स्वास्थ्य संगठन और विशेषज्ञ बोली जना पड़िछि। प्रति खबर रेलवाई परीक्षा देइथिबा आशायींक पाई खुशी खबर, कारण भारतीय रेलवाई पक्षर होइथिबा परीक्षार फल आसंता किछि दिन मध्यरे प्रकाश पाइबो बोली विशेष सूत्ररू जना पड़िछि। प्रति खबर 1 रे अवपात 2 रे बात्या। सूचना अनुसार दक्षिण पूर्व बंगोपसागर रे आसंता 30 तारिख रे पहुंचब लघुचाप। एहा परे घनीभूत होई डिसेम्बर 1 तारिख सुधा अवपातर रूप नहीं पारे। यह क्रमशः घनीभूत होई डिसेम्बर 2 तारिख सुधा बात्यार रूप नेब बोली पाणीपाग केन्द्ररू आशंका करा जाइथिबार जणा पड़िछि। प्रति खबर आज ठारू संसद रे शीत अधिवेशन आरंभ होबाकू जाउछि। सेपटे संसद भवन रे बीजेपी सरकार को घेरिबा पाई कांग्रेस नुआ रणनीति आरंभ करिथिबार जणा पड़िछि। प्रति खबर नकली विदेशी मदरे उबुटुबु राज्य, कारण राजधानी उपकंठ खोर्धा को सर्वाधिक कोलकाता आसुची विदेशी मद। सेपटे हजार हजार लिटर स्पिरिट चालाण होउची, जहा धरा पडु नथिबार खबर मिलिछि। प्रति खबर कोरोनार नुआ भारिएंटर मुकाबिला करने ओडिशा सरकार संपूर्ण प्रस्तुत होइचंती। एथिपाई मार्गदर्शिका जारी करिचंती राज्य सरकार। सेपटे स्कूल कॉलेज रे संक्रमण चेन को रोकिबा पाई स्वतंत्र क्वारंटाइन सेंटर खोला जिबा सहित टेस्टिंग ट्रैकिंग ट्रीटमेंट को फोकस दिया जिबा बोली जणा पड़िछि। खबर आरबीआई पक्षरु डिसेम्बर मास पाई छुट्टी तालिका घोषणा करा जायछि। सेपटे डिसेम्बर मासरे बैंक 10 दिन बंद रहिबो। एने जदि आपनकर किछि जरूरी काम अछि ताहले तुरंत करबाकू परामर्श दिया जायथिबार खबर मिलिछि। खबर प्रधानमंत्री सारा देशवासी को संबोधित करिसंती। से कहिसंती मु आज मध्य शासन क्षमतारे नाही, भविष्यतरे मध्य शासन करबाकू चाहुनी, केवल मु सेवा करबाकू चाहूची बोली 83तम मन की बात कार्यक्रम रे सारा देशवासी को संबोधित करिसंती प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बोली जना पड़िछि। प्रति खबर पूर्वरु श्रीमंदिर रत्न भंडार थिला 747 प्रकार अलंकार, ता सहित 12,838 भरी सुना और 22,153 भरी रूपा, किंतु एबे रत्न भंडार चाबी हजिबा घटना भक्तंक धार्मिक भाव को जेतेकी कुठारघात करुची ताठार अधिक रत्न भंडार रे गच्छित अलंकार को नहीं संदेह बढ़िथिबार जणा पड़िछि। परवर्ती खबर दारिंगबाड़ी रे दिनकू दिन थंडा असह्य हबारे लागिछि। प्रत्येक दिन पारद निम्नगामी होउछि। गत 2 दिन रे 4 डिग्री सेल्सियस तापमात्रा खसिथिबार जणा पड़िछि। प्रति खबर रोमांचकर मोड रे कानपुर टेस्ट, कारण भारत द्वितीय इनिंग्स रे 7 विकेट रे 234 रन करी पाली समाप्ति घोषणा करिछि। एथिसह प्रथम इनिंग्स रो 49 रन रो अग्रणी भितरे दल न्यूजीलैंड सामना रे भारत 284 रन रो विजय लक्ष्य रखिथिबार जणा पड़िछि। प्रति खबर भारत आसीथिबा अफगानिस्तान रो किछि सेना अधिकारी स्वदेश फेरिबाकू मना करि दैचंती। सेमानकू भय जे अफगानिस्तान फेरिले तालिबान सेमानकू सहजरे छाड़िबो नाही। सेथिपाई एही अधिकारी माने शनिवार दिन दिल्ली स्थित अफगानिस्तान राष्ट्रदूतଙ୍କ कार्यालय बाहरे हंगामा करिथिबार खबर मिलिछि। प्रति खबर स्वामी स्त्री कलिकू नहीं आसिला बड़ रिपोर्ट, कारण राज्य एवं केंद्र शासित अंचल मध्यरु प्राय 30% रु अधिक महिला किछि निर्दिष्ट परिस्थिति रे पुरुषଙ୍କ द्वारा महिला को होथिबा माड़ भूल नुहे बोली मानिथिबार जणा पड़िछि। प्रति खबर पुणी चीन भारत विरोधी योजना वास्तविक नियंत्रण रेखा LAC रे पुणी दुस्साहस देखाउछि चीनी, कारण पूर्व लद्दाख रे मुतयन करिछि क्षेपणास्त्र। एहा सह सीमांत अंचल रे तैयारी करुछि नुआ राजपथ। एहाकु नै चिंता व्यक्त करिछि भारत बोली जणा पड़िछि। प्रति खबर कोरोनार नुआ भूताणु भितर आसीछि खुशी खबर, कारण
आज पुणी सारा ओडिशारू 221 जन आरोग्य लाभ करी घर को फेरिथिबा बेले खोर्धा जिल्लारू सर्वाधिक 122 जन सुस्थ होइथिबार खबर मिली। प्रति खबर चिंता बढ़ाउछि कोरोनार नुआ भारिएंट ओमिक्रोन कारण 7 गुणा द्रुत गति रे व्यापीबार रहिछि क्षमता बोली जना पड़िछि। सेथिपाई समस्त जिल्लापाल मानकु सतर्क कराइछि ओडिशा स्वास्थ्य विभाग बोली खबर मिली। परवर्ती खबर आज ठारू खोलिब दिल्लीर समस्त स्कूल कॉलेज। सेपटे 30 तारीख जाए दिल्ली रे पेट्रोल डीजेल गाड़ी प्रवेश मना करा जाइथिबार जना पड़िछि कारण दिल्ली रे वायु प्रदूषण ह्रास पाउथिबा बेले आज दिल्ली रे बंद थिबा स्कूल कॉलेज खोलिब बोली जना पड़िछि। परवर्ती खबर 116 जन मेडिकल कॉलेज छात्र छात्री कोरोना पॉजिटिव चिन्हट होइचंती। एथि सहित मेडिकल कॉलेज परिसर रु ए पर्यंत मोट 182 जन छात्र छात्री संक्रमित होइतिबार खबर मिलिछि। एभली घटना कर्नाटक रे घटिथिबार खबर आसीछि। परवर्ती खबर लघुचाप प्रभाव रे आसंता 2 रु 4 तारीख मध्य रे वर्षा हबार संभावना रहिछि। सेपटे जगतसिंहपुर केन्द्रापड़ा कंधमाल मालकानगिरी कोरापुट रायगड़ा जिले में मध्यम धरणर वर्षा हो पारे बोली भुवनेश्वर पाणीपाग केन्द्र सूचना मिली। प्रति खबर त्रिपुरा रे चितपटांग विरोधी बाजी मारिला बीजेपी कारण त्रिपुरा रे 13टी पौर संस्था रे होइथिबा पौर निर्वाचन रे क्लीन स्वीप करिछि बीजेपी बोली जना पड़िछि। प्रति खबर डिसेंबर 19 तारीख ठारू 26 डिसेंबर पर्यंत पंचम वर्ष मयूरभंज महोत्सव आयोजन हेबाकु जाउथिबार खबर मिलिछि। परवर्ती खबर वृद्ध वृद्धांक पाई केंद्र सरकार एपरि किछि योजना आणुचंती जहा फल रे तांकर खर्च पाई कोनोसी असुविधा हब नाही कारण प्रति मासरे 3000 टंका बैंक खाता को पठाइबे केंद्र सरकार। जदि आपणकर ना पीएम किसान योजना रही तेबे एही खबरटी आपणक पाई अत्यंत गुरुत्वपूर्ण। सरकार पीएम श्रमयोगी मानधन योजना संगठित क्षेत्रर श्रमिक मानक पाई खास योजना करिसेंती। एही योजना आरंभ करिबा समय आपण को प्रति मासरे 55 टंका जमा करने को पड़िबो। 18 वर्षरू दैनिक प्राय 2 टंका संचय करी आपण वार्षिक 36,000 टंका पेंशन पाई पारबे। कहिबाकू गले प्रत्येक मासरे 3,000 टंका पेंशन देबे केंद्र सरकार। आपण मद बिड़ी पान गुटखा खाई दैनिक 10 रु 20 टंका खर्च करुचंती। जदि आपण 2 टंका हिसाब रे मासको 55 टंका डिपोजिट करिवे ताहाला आपण को 60 वर्ष हेबा परे प्रति मासरे पेंशन 3000 टंका मिली पारिबो बोली जଣା पड़िछि। संपूर्ण देखिथिबारु आपण को बहुत बहुत धन्यवाद। वीडियो को लाइक करी शेयर करिवे समस्ते आज दिनर टॉप न्यूज अपडेट जानि पारिबे।